तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरौं आप मन के दोस्त अर्जुन जगत। अउ आज हरे 11 तारीख, 11 तारीख हरे ना? नहीं। सही में 11 तारीख के सोमवार हे। अउ अभी समय होथे 7 बज के 3 मिनट होथे, मतलब 7 बज गे शाम के। अउ संगवारी हो, अभी मैं हा घूम घाम के आए हव कहि दो ओती ले, त अभी इसने ढल गे हव कुरिया म। एदे देख सकत हव, एदे, एदे, एदे कुरिया म ढल गे हव, एदे, एदे, है ना। सब कोई अभी एदे, एहे देखत हवय, जो एहे रहिथे ना छत्तीसगढ़ी म, कुछु काही नाटक साटक जो होथे, वो देखत हवय। एदे, अउ अम्मा भी बैठे हे, वो दे देखत हे। अब अभी काय के हे चलत हे जानथा? ये वीडियो। मोर अम्मा है ना, फेंकू अउ पूनम जो हेवय ना यूट्यूब स्टार, फेंकू अउ पूनम, ओकर बहुत बड़े फैन हे कि देवा, ओकर वीडियो ह दिन भर देखत रहिथे, वो देखा ला, पूरा देखा ला, ए मेर बैठे रहिसे जाना, ई मेरा, हाय, अउ जब तहले मैं आए हव ना, तो नहीं सुनाई दी आवाज, वो मन कहिके ना देखा ना, पूरा ना, पूरा अब वीडियो बनात हव तो उठ के रेंगत हे अम्मा। अरे रे देखा, ये दे, ये दे वीडियो चलत हे भाई। त देख सकत हा, ये दे, हमन पूरा ना, हमेशा ना पूनम अउ फेंकू वाला ना वीडियो ला देखतेच रहिथे एमन दिन भर। दे मोटी ह तो आऊ। त मोर छुए नहीं दे मोबाइल ला। तभी नहीं देखत रहता है। देखत नहीं, डांटल बनता है, बहुत। अउ रिंकी ह नहीं देखय, रिंकी ह ना खाना बनाथे बिचारी ह। ये दे खाना बनात हे अभी रिंकी ह। का सब्जी हे नीनी? टमाटर अउ करी का? करी ल टमाटर कि दे मस्त बनात हेवय। ये दे देख सकत ह। हाँ, मस्त सुगंध आत हेवय अउ। तो संगवारी हो, टमाटर अउ करी ल बनत हे हमर इहाँ। अउ देख सकत ह जनता ल हमर। हैं? त संगवारी हो, अउ त कैसे कैसे हो आप मन बताहा। रात हो चुके हे भाई, देखा ये दे, दे, बनेच रात हो चुके हे भाई, मतलब 7 बज गए, 7:30 होने वाला है कि दो, ठीक है। दे, अउ अभी ये मेरा एक ठी गरुवा आथे, एक ठी नहीं, चार पांच ठी गरुवा आथे, अउ पूरा ना ए मेर गोबर ओबर करके पूरा भाग जाथे सुबह कन। हव, ए टूरा ह ना स्कूल वो नहीं जाए ह, बहुत हे हे। ठीक है संगवारी हो, ए हरे मोर रूम, मोर रूम हेवय। अउ संगवारी हो, अभी मोला दू ठी मोबाइल बनाना है कि देवा, दू ठी मोबाइल, एकर कम्बो लेना है अउ एकर कम्बो लेना है अउ एकर भी कम्बो लगाना हेवय अउ एक ठी अउ हेवय। ठीक है, एक ठी अउ मोबाइल है, ओकरो कम्बो लगाना है। एमन खराब वाला कम्बो है। मोर करा चार ठी कम्बो लगाए बर हेवय कि देवा। ठीक है, अब मैं हा ई मेर मोबाइल रिपेयरिंग करथव, अभी भी मोर मोबाइल रिपेयरिंग चालू हेवय। हेडफोन मन लटके लटके हे, एमा नहीं सुनाव, काबर एमा लगाथव ना त पूरा कान ह भर भर तो पाथे ना, त बहुत दर्द देथे पूरा कान ह के देवा। खाली ये वाला हेडफोन ला यूज करथव अभी कभी कभी, मैं ज़्यादा वैसे सुनाव नहीं हेडफोन में। अउ ये दे कुर्सी हेवय, लगा के ऐसे करके बैठ के, अउ बाकी वाला तो जानते अच्छा, पंखा ला, अउ ये वाला पंखा ला कुछ नहीं है, हवा वो कुछ नहीं देवा एमा। ठीक है संगवारी हो, अउ देख सकत हा ऊपर म जाली ला ले आने हो दुकान म, जो कवर लगाए रहे ना, कवर म लगाए नहीं रहे दीवाल मन म जाली, हाँ, ओही म ओला ले आने हव, ओमा पूरा मोर मोबाइल के रिपेयरिंग वाला सामान मन हे, अउ बहुत सारा ओमा सामान हेवय, है ना। त वीडियो में बस इतना हेवय।